मनुष्य में ही परिवर्तन के पूरा पूरा संभावना हे। वो मनुष्य से कुछ भी बन सकथे। हाँ, माँ के गर्भ से मनुष्य के रूप में भले जन्म लेथे, लेकिन वो बाद में बहुते परिवर्तन कर सकथे अपन आप ला। वो मनुष्य से महात्मा बन सकथे। बन गे नहीं कतको झन मन? जन्म लिस तब मनुष्य रिहिस हे, अउ वो साधना करके का बन गे? महात्मा बन गे। कतको झन मन मनुष्य के रूप में जन्म लेकर के देवात्मा बन गे। कतको झन मन मनुष्य के रूप में जन्म लेकर के पुण्यात्मा बन गे, कोई धर्मात्मा बन गे, अउ कोनो कोनो तो मनुष्य के रूप में जन्म लेकर के परमात्मा घलो बन गे। काबर ये साधना के बल में कुछ भी बन सकथे। देवात्मा बन सकथे, धर्मात्मा बन सकथे, महात्मा बन सकथे, परमात्मा बन सकथे। ये साधन के द्वारा ही होथे, अउ मनुष्य ही ये साधन ला कर सकथे, दूसरा ह नहीं कर सके, हे नहीं? त ओकरे सेती कहे साधन धाम, धाम करे के भी ये बढ़िया मौका हे। तोर जहाँ मन लगत हे तो बिल्कुल धाम कर सकथस, यात्रा कर सकथस, संसार के भ्रमण कर सकथस। ये शरीर में वो सुविधा दे हे भगवान ह, हे नहीं, शक्ति दे हे। पूरा दुनिया में ते घूम सकथस जी। साधन धाम मोक्ष, ये शरीर के माध्यम से मोक्ष के भी प्राप्ति कर सकथस। अन्य देह में मोक्ष प्राप्त करना असंभव हे, केवल मनुष्य शरीर से ही मोक्ष के प्राप्ति हो सकथे। साधन धाम मोक्ष कर द्वारा, जेहि न पाई परलोक संवारा। तो साधन के धाम के बढ़िया अवसर पाए के बाद भी अगर हम अपन परलोक ल, इहलोक परलोक ल नहीं सुधार सकेन ना, तो समझ जा मनुष्य जीवन बेकार चले गे। ए विषय में एक ठन बढ़िया कहानी याद आ गे मोला। एक झन अंधा रहय, अंधा, अउ अंधा हे तौन एक बहुत बड़े भवन में बंद रहय। अतेक बड़े भवन कि वो भवन के लाखों दरवाजा, सब दरवाजा बंद रहय, वो अंधा हे तौन वहाँ एके झन फंसे रहय अउ रोवत रहय मनमाने। भगवान कथे, "काबर रोवत हस जी?" वो अंधा कथे, "महाराज, मैं बहुत बड़े महल में बंद हूँ, जेखर लाखों दरवाजा हे अउ सब दरवाजा बंद हे। अब यहाँ मोला घुटन होवत हे, यहाँ मोला बहुत तकलीफ होवत हे। ये महल से मैं बाहर निकलना चाहत हूँ, खुला सांस लेना चाहत हूँ, स्वतंत्र जिंदगी जीना चाहत हूँ, ये महल से मोला बाहर निकाल दे।" तो भगवान कथे, "चल ठीक हे भैया, एक रास्ता ल मैं खोल देथंव। सब दरवाजा बंद हे, एक ठन ल खोल देथंव, वही खुल्ला दरवाजा ले तैं पार निकल जा।" एक दरवाजा ल खोल दिस भगवान ह। अब वो अंधा आदमी हे तौन वो महल में चारों तरफ घूमत हे, अउ घूम घूम के दीवाल ल पकड़े हे, अउ दीवाल ल पकड़े पकड़े रेंगत हे, दरवाजा मन ल छुअत छुअत आवत हे। अब अंधा हे तो दिखत तो नहीं हे, तो हाथ में ही अब छुअत आत हे दीवाल मन ल, कौन से दरवाजा खुले हे, जे करक दरवाजा खुले होही, वो तो मोला पता चल जाही, उही दरवाजा ले मैं ह निकल जाहूँ। तो जतका बंद दरवाजा रहय, ते सब ल छुअत, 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 छुअत आवत हे, अउ जइसे ही खुल्ला दरवाजा के पास आइस, अब ओकर हाथ ह खुल्ला दरवाजा में ही पड़े रतिस। भइगे उसने ओला खजरी उमड़ गे गा। अउ दोनों हाथ में अपन शरीर ल खजवात, खजवात नहाक गे ओकर ले। दरवाजा ल पार कर डरिस। अब वो पार गिस तहन फेर टमड़त हे, जतका बंद दरवाजा रहिस तेला फेर अब खोजत खोजत आवत हे। अउ जइसने ही वो फेर वो खुल्ला दरवाजा कर आइस तहन फेर खजरी उमड़ गे ओला। फेर हाथ गोड़ ल खजवात ओकर ल नहा गे। एक बार, दू बार, 10 घांव, 20 घांव ओइसनेच करे। जइसे ही खुल्ला दरवाजा करा आय, तहन ओला खजरी उमड़ जाय, अउ तहन फेर ओ रस्ता ल भूल जाय जी, फेर ओ पार नहाक जाय। खुल्ला दरवाजा ल पा के भी वहां से वो बाहर नहीं निकल पाइस। सजनो, ये अंधा कोन हे? ये अंधा कोई दूसरा नो हे, हमी मन तो आन गा। ये संसार ही बहुत बड़े महल हे। ए संसार रूपी महल में जतका 84 लाख योनि हे, वो सब बंद दरवाजा हे। 84 लाख योनि, गदहा, घोड़ा, कुकुर, बिलई, टेटका, घिरिया, फांफा, मिर्गा, चिरई, चिरगुन, ये जतका योनि हे ना, वो सब बंद दरवाजा हे, वहां से हम बाहर नहीं निकल सकन। लेकिन ये मनुष्य शरीर ही एक खुला मार्ग हे, साधन धाम मोक्ष कर द्वारा, द्वारा माने द्वार। त ये मनुष्य शरीर ल पा ले हन, इही एक द्वार हे, भवसागर ले पार जाए के। ये महल से, संसार रूपी महल से निकले के ये मार्ग हे। लेकिन ये मनुष्य शरीर ल पाएन तहन हमन ल खजरी धर लेथे, हे नहीं? मोह माया के खजरी, विषय वासना के खजरी, इच्छा लोभ के खजरी के कारण ये मनुष्य शरीर ल भी हम महत्व नी दन। और आँखी रहि के भी अंधरा बन के केवल कमाना, खाना, सोना, बच्चा पैदा करना, मर जाना, ओतके में जीवन ल समेट लेथन। अतेक सुंदर साधन के मार्ग पा करके भी हम नहीं निकल पान। उमर होइस 10 के त खाए पिए कस के, अब 20 में भारी होगे जोश, त मोह माया म खोए होश। 30 म होगे तिरिक तीरा, त 40 म बढ़गे कुटुम कबीरा। 50 म काया पक गे, 60 म शरीर थक गे। उम्मर होगे 70 के, त संगवारी होगे बिस्तर के। गाड़ी आगे 80 में, तब निकले नी सके बस्ती में। धीरे धीरे होगे 90, त राम ल कति दिन में जपबे। 100 में सबो सिरा गे, पाप के बीजहा बोआ गे, गहरी नींद म सो गे, ये जिनगी बर्बाद हो गे, हे नी? त कमाना, खाना, सोना, बच्चा पैदा करना, मर जाना, अतकेच में जिंदगी ह बर्बाद हो गे जी, बेकार हो गे। साधन धाम मोक्ष के द्वार मनुष्य शरीर ल पाके भी हम एकर मूल्य ल नहीं समझ पाएन। अउ इही ल का कहे हे, सरग नरग अपवर्ग निसैनी। निसैनी काला कथे जानथो नी? घरो घर रथे निसैनी। दू ठन बांस ल काट के सीढ़ी नी बनाए रथन गा, वही तो निसैनी। चाहे बांस के होय, चाहे लोहा के होय, जेमा पकती लगे रथे, ओही में पांव ल रखत रखत आदमी चढ़थे घलो, उतरथे घलो। त ये शरीर का हे? ये शरीर हरे निसैनी, हे ना? सरग नरग अपवर्ग निसैनी। ये शरीर रूपी निसैनी से तैं ऊपर डहर, स्वर्ग डहर घलो चढ़ सकथस, अउ नरक नीचे डहर घलो उतर सकथस। निसैनी ल हम टिका करके दो मंजिला मकान में चढ़ जथन नहीं, सीढ़ी के माध्यम से दो मंजिल, चार मंजिल के मकान में चढ़ जथन। अउ उही सीढ़ी ला, उही निसैनी ला ओरमा के कुआं डहर घलो उतर जथन। त स्वर्ग माने ऊपर के ओर अउ नरक माने नीचे के ओर। अब तोर मन भइया, ते कति डहर उतरना चाहत हस, तेल तैं जान। ये शरीर रूपी निसैनी भगवान तोला दे दे हे। अब ये निसैनी के माध्यम से स्वर्ग जाबे तब हो अच्छा हे, अउ नरक डहर जाबे तब हो अच्छा हे, तोर विचार। ए मानव, जरा सोच, तोला का करना हे? एक बार मरना हे कि बार बार मरना हे? आवागमन से छूटना हे कि 84 के चक्कर में पड़ना हे? कांचा लकड़ी कस गुंगवाना हे कि सुक्खा लकड़ी कस बरना हे? एक बार मरना हे कि बार बार मरना हे? स्वर्ग डहर चढ़ना हे कि नरक डहर उतरना हे? ए मानव, जरा सोच, तोला का करना हे? ये बात तोर ऊपर हे भइया। जहां जाना हे वहां चले जा, लेकिन याद रख, ये निसैनी के सही उपयोग करे बर दे हे भगवान, तोला गलत उपयोग करे बर नहीं दे हे। सरग नरग अपवर्ग निसैनी, हे नी? अब ते जान कोन डहर तोला जाना हे, लेकिन आने वाले भविष्य के बारे में भी सोच लेना। अवश्य भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम इति श्रुति। तोर कर्म के अनुसार ही तोला सुख के दुख के प्राप्ति होही। तोर कर्म के आधार में ही आने वाले जन्म में तोला सुख दुख के प्राप्ति होही। ये बात के अभी निर्णय बढ़िया कर लेता है। ध्यान प्रभु के धर ले बंदे, पुण्य कमाई कर ले बंदे, जानबूझ के ठोकर खाए, फिर भी तोर समझ नहीं आए। राम नाम रस पी ले प्याला, हरि धुन में हो जा मतवाला। सत्य प्रेम सेवा अपना ले, जीवन ला तोर सफल बना ले। पंख बिना पंछी अउ हाथी दांत बिना, पुरुष बिना नारी के बिरथा हे जीना। बिना फर के पेड़, बिना दिया के मंदिर, अरे मरघट जइसे लागे बिना प्राण के शरीर। चंदा बिना आकाश में अंजोर कइसे होवय, ब्राह्मण वेद पढ़े बिना गली गली म रोवय। दया धर्म बिना सत्य कर्म बिना कोन ह इहाँ तरही। बांधव धर्म के गठरी, सबले एक दिन जाना पड़ही, सबले एक दिन जाना पड़ही। बोलिए राजा रामचंद्र की जय। ए जवैया भैया सुन तो ले गा, ए जवैया भैया सुन तो ले गा। तोला जाना हे नदिया के पार, तोला जाना हे नदिया के पार। जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। तोला जाना हे नदिया के पार, तोर नैया खड़े हे मझधार। जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। बड़ दूरिहा हे गाड़ी वाला तोर डेरा रे, बड़ दूरिहा हे गाड़ी वाला तोर डेरा रे। घटा उनवत हे अउ आवत हे गरेरा रे, घटा उनवत हे अउ आवत हे गरेरा रे। ए भैया, तोर मंजिल बहुत दूर हे अउ समय बहुत कम हे। जल्दी जल्दी चल, काबर बचपना बीत गे, जवानी बीत गे, अब बुढ़ापा के शाम आने वाला हे। अउ जइसे ही बुढ़ापा के शाम आही, कतका बेरा जीवन के सूर्यास्त हो जाही, तेकर कोई ठिकाना नहीं। त जीवन के शाम हो जाए, ओकर पहिली सचेत हो जा। बड़ दुरिहा हे गाड़ी वाला तोर डेरा रे, घटा ह उनवत हे अउ आवत हे गरेरा रे। माया मोह के घटा उनवा हे, काम क्रोध के गरेरा आवत हे। अउ ये हवा गरेरा ले तोला बाँच के रहना हे। अउ जल्दी अपन जीवन के नैया ला पार लगाना हे। काबर? जीवन के सूर्य डूब जही त फेर कुछ दिखाई नइ दे। बेरा बुड़ जाही हो, बेरा बुड़ जाही, बेरा बुड़ जाही हो, बेरा बुड़ जाही। बेरा बुड़ जाही, हो जाही अंधियार। जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। बेरा बुड़ जाही हो, बेरा बुड़ जाही, बेरा बुड़ जाही, हो जाही अंधियार। जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। ये जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। ये जवैया भैया सुन तो ले गा, गाड़ी वाला भैया सुन तो ले गा। तोला जाना हे, तोला जाना हे नदिया के पार। मझधार, जवइया भइया सुन तो ले गा, गाड़ी वाला भइया सुन तो ले गा। दया अउ धरम ला बिसा ले रे बजार ले, दया अउ धरम ला बिसा ले रे बजार ले। संग के जवइया ला गाड़ी म बइठार ले, संग के जवइया ला गाड़ी म बइठार ले। दया अउ धरम ला बिसा ले रे बजार ले, संग के जवइया ला गाड़ी म बइठार ले। दया, धरम, परोपकार, सेवा, साधना, इही मन तोर संग में जाही। इही मन ला ए संसार में बिसा ले। अउ छल, कपट, ईर्ष्या, द्वेष, ये दुनिया भर के चोर हे, इकर से बच के रह। ये लुटेरा मन से बच के रह। ये तोर सत्कर्म के पूंजी ला ये लुटेरा मन लूटे मत, नहीं तो फिर खाली हो जाबे। अउ फिर खाली हाथ जाके वो मालिक ला का देखाबे? तेकर सेती दया अउ धरम ला बिसा ले रे बजार ले, दया अउ धरम ला बिसा ले रे बजार ले। संग के जवइया ला गाड़ी म बइठार ले, संग के जवइया ला गाड़ी म बइठार ले। बेरा बुड़ जाही हो, बेरा बुड़ जाही, बेरा बुड़ जाही, हो जाही अंधियार। जवइया भइया सुन तो ले गा, गाड़ी वाला भइया सुन तो ले गा। तोला जाना हे हो, तोला जाना हे, तोला जाना हे नदिया के पार। जवइया भइया सुन तो ले गा, गाड़ी वाला भइया सुन तो ले गा, जवइया भइया सुन तो ले गा, गाड़ी वाला भइया सुन तो ले गा। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। सो परत्र दुख पावही, सिर धुनि धुनि पछताही। सो परत्र दुख पावही, सिर धुनि धुनि पछताही। कालहि करमहि ईश्वरही, मिथ्या दोष लगाही। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। भज ले राम राम राम, सीता राम राम राम। सो परत्र दुख पावही, सिर धुनि धुनि पछताही। कालहि करमहि ईश्वरही, मिथ्या दोष लगाही। आदमी ल जब अपन कर्म के अनुसार सुख मिलथे त तो हाँसथे, नहीं गा? सुख मिलथे त मगन हो जथे, अउ दुख मिलथे नहीं तहन दोष लगाथे। कोन ला दोष लगाथे? काल ला, कर्म ला अउ ईश्वर ला। समय ल दोष लगाथे, का करबे गा, मोर समय ह बिगड़े हे रे भई, ये समय मोर ठीक नइ हे, समय मोर अनुकूल नइ हे, ये समय मोला भारी दुख देवत हे। अरे समय ह तोला दुख नइ देवत हे, तोर कर्म ह तोला दुख देवत हे। समय ल तैं जबरदस्ती दोष लगावत हस। समय तो एके ठन हे गा, हे ना? अलग-अलग आदमी बर अलग-अलग समय नइ हे, सब बर समय एके ठन हे। 12 घंटा दिन हे, 12 घंटा रात हे, 4 महीना गर्मी हे तो 4 महीना बरसात हे। ये सब बराबर हे, सबो झन बर हे जी, तोरेच बर थोड़े हे। तो आदमी समय ल दोष लगाथे, का करबे, समय ही बिगड़े हे मोर। ये काल, उही हरे काल, समय अउ काल में कोई अंतर नहीं हे। उही ल समय कहिथे, उही ल काल कहिथे। काल ही कर्म ही, अपन कर्म ल दोष लगाथे आदमी ह। कर्म ह तैं करे हस तब बने हे, तैं जइसे कर्म करे हस तइसने बने हे। त मोर कर्म ह बिगड़ गे हे गा, अइसे कहिथे। त कर्म ह बिगड़े नहीं हे, तैं बिगाड़े हस, तभे त बिगड़े हे भाई। भगवान काकरो कर्म ल जबरदस्ती थोड़े बिगाड़ही, कोई देवी देवता ह काकरो कर्म ल जबरदस्ती नहीं बिगाड़े। आदमी ह स्वयं बिगाड़थे अउ कर्म ल दोष लगाथे। कोउ न काहू कर दुख सुख दाता। बोलिए राजा रामचंद्र की जय। तो काल ही कर्म ही ईश्वर ही मिथ्या दोष लगाही। कर्म ला दोष लगाथे, भाई कर्म तैं करे हस ना, ओकर आधार पे तोर कर्म ह लिखा हे। बारी लगाबे त भांटा पाबे, अमली लगाबे त लाटा खाबे, अउ बमरी लगाबे त तिहीच ह कांटा पाबे। अब मेहनत करबे त बांटा पाबे जी, फोकट में नहीं मिले। गहूं लगाबे त आटा पाबे, पूड़ी रोटी चपाटा खाबे। तिल सरसों लगाबे त तेल पाबे, अउ गलती करबे त फेर जेल जाबे, है नी? सत्संग करबे त बढ़िया मजा पाबे, कुसंग करबे तब सजा पाबे। माथ नवाबे त आशीर्वाद पाबे, हाथ लमाबे त प्रसाद पाबे, नवबे त दूध भात खाबे, अउ अंटियाबे त फेर लात खाबे। अब दुनिया में तोला का खाए बर हे, ते जान, तोर करम जाने, है नी? मोर करम ह बिगड़ गे हे मत कह, मोर करम ल मैं बिगाड़ डरे हंव, अइसे कह, तब बनही। करम ल दोष मत लगा, तैं दोषी हस, तोर करम ह दोषी नहीं हे। तैं ह कोनो बबूल के पेड़ लगाबे, एमा आमा फरही कि जोहत रबे त थोरे होही उसने। हैं? नीम के कड़वा पेड़ लगाबे, एमा मीठा मीठा फल लगही कहिके सोचबे त लगने वाला नहीं हे। हाँ, मीठा पेड़ लगाबे त मीठा फल मिलही, कड़वा पेड़ लगाबे त कड़वा फल मिलही जी। अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम इति श्रुति। मिल के रहेगा कर्म का फल, आज नहीं तो निश्चित कल। आदमी ला अपने कर्म के फल ह मिलथे, दूसर के ह नहीं मिले। भई, आगी में पाँव ल मढ़ाबे त तिहीच ह जरबे, दूसर ह थोरे जरही। कांटा में कोनो पाँव ल रखही त उहीच ल गड़ही, दूसर ल थोरे गड़ही। बस कर्म ह घलो तोरे बनाए हुए भइया, काल ही कर्म ही ईश्वर ही। अब ईश्वर ल दोष लगाथे आदमी भगवान ल। ईश्वर तो सब ल एक समान मानथे ना, सब मम प्रिय सब मम उपजाया, सब पर मोर बराबर दाया। ये दुनिया में जतका भी प्राणी हे, सब मोर लिए प्रिय हे, सब मोर बनाए हुए, सब मोर उपजाए। किसी के लिए मैं दुआ भेवा नहीं करंव, सब बर बराबर। अउ सही बात हे, भगवान ये दुनिया में भेजे हे ना, तो सब ल ये शरीर दे के ही भेजे हे, कोनो ल धन दौलत दे के नहीं भेजे हे, कोनो ल गरीब अउ अमीर बना के नहीं भेजे हे, केवल शरीर दे के भेजे हे। ए दुनिया में आदमी आके अपन किस्मत से गरीब अमीर बनथे, अपन कर्म से ही ज्ञानी बनथे अउ अपन कर्म से ही मूर्ख बनथे। अपन कर्म के कारण ही व्यक्ति हे तौन सम्मानित होथे, अउ अपन कर्म के कारण ही आदमी अपमानित होथे। त कोनो ल कुछ दे के नहीं भेजे गा, भगवान ह सब ल बराबर एके ठन शरीर भर दे के भेजे हे। अब इहाँ तोला काय प्राप्त करना हे, तोर मनोबल, तोर बुद्धि बल, तोर आत्मबल अउ तोर शरीर बल के ऊपर निर्भर हे, है नी? जेमन अपन मनोबल, बुद्धि बल, आत्म सही उपयोग करिस दुनिया में, ओमन का नी का बन गे। कोनो डॉक्टर बन गे, कोनो वकील बन गे, कोनो नेता बन गे, कोनो अभिनेता बन गे, कोनो ज्ञानी बन गे, कोनो विद्वान बन गे, कोई महान बन गे। अउ जे अपन मनोबल, बुद्धि बल के उपयोग नइ करिस, ओमन टेटकू लेड़गू बुधारू बन गे, है नी? घरे तक सिमट के रहि गे ओकर जिंदगी ह। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।